जय हो शंकर भगवान, रउए पार लगाए में देवता। अब की दान 100 में कम से कम 90 नंबर मंगा दी। 90 नंबर ना, कम से कम 80 नंबर मंगा दी। आ 80 ना, अच्छा छोरी 70 नंबर मंगा दीजिए देवता। 70 ना, 35 नंबर पर लॉक करी है। अगरबत्ती गारा तनी आ पास कोई नहीं तो 1 किलो लड्डू आ टिकरी खजली सब चढ़ाए रउआ के। ठीक बा शंकर भगवान, ध्यान दे हमरा पर। अब फिर परीक्षा में पास करा दी। 200 से तो फेले बनी। भोसड़ी वाला पढ़े के बेरा 13-22 आ शंकर भगवान से परीक्षा पास होए खातिर विनती करता रहो। हाँ कहनी कि रे जाके कोनो कोचिंग में नाम लिखवाओ तो दिन रात मोबाइल पे हाँ हाँ भोसड़ी वाला 35 पर लोग करता रहो। 35 पर अब फिर फेल हो गईले तो ते बुझबे आ तोर काम बुझी। सर तारा के हम भेजे ना दिल्ली नु तो फिर हमरो नाम ना समझ ली। जइबा सर तू दिल्ली तहरा का पिदन भेज तनी बड़का भिरी सर लोग सुचार करता है सर तू नहीं भगवान से विनती करता 35 पर लॉक कर असिध सर मौगा पढ़े के बेरा नौटंकी कइले बा। ठीक बा पढ़तानी। ठीक बा 15 तारीख से परीक्षा बा। 15 तारीख से परीक्षा बा। आई लिया चले। हाँ दुकान पर रहिलो। वो तो यहीं घूमा चले हम खेत में। तोहरे चलते दू बेरा फेल भइल बानी। एक दिन पहले ही आ जाइह। ठीक बा बार बार फोन मत करिह। पढ़त नहीं अभी। ठीक बा करे का कहते तोर परीक्षा नजदीक आयल बटे आ तही मोबाइल चलावत रहते हैं। तो पढ़त रहते हैं आ कौन से फोन बतियोत ले कहा कौन केना बतियोत ले फोन पर ना। और फिर जे फेल हो गई लेते तो बुझ ली है चिन्हली सुन पापा के। हां पर साल तोर बियाह ना करवा देन तो फिर जोन कहिए तो मन चल समझ गेले नु। जब देखा तब खाली मोबाइल खेल रहते तो छोड़ मोबाइल चुपचाप पढ़। तू ना कर सके लूंगा जातर से हमार पढ़दारी भइल बता हार। हमारे परीक्षा नजदीक आइल बा तो मुंह मत लाराब त मुंह धक है चिउड़ा क देहम। अब तन बाबूजी ने तो कहत है रुक जो देखते सीरियल खाली सीरियल देखतनी हम आवे दो उनको के। ठीक बा दोगला चढ़ा बढ़ा के धइले बारन बेटी के आवे दो। अपने 2 घंटा बतियली मौसू से ना कही। अब तन बाबूजी ने तो कहत है आगले बाबू। रे मतारी कहाँ हो रे? एजगुने तो रखिए माई रे बाबू आ गिलन। कहो आ गइल। हाँ आ गइली। देखला ह सेंटर। हाँ देखनी है सेंटर। हां टाउन में बा। ठीक ठाक जगह पर है नु। हाँ ठीक तो बढ़ले बा। हाँ। लेकिन अब तुम्हें चीट उठ चली ना। चिट ना चलबई ना देखो तनी अभागी फेर ना पास होई का दुन। काहे जौन पढ़ले होई जौन लिखी लिखी
अच्छा तब परीक्षावा दे देबो तब कोनो बात होई। हम कहत नहीं कि एकर लइका बढ़िया देख के एकर बियाह कर दो जानलो। जानलो। हाँ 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 आ सियानो हो गइल बा लइका। हाँ तो अब फिर जे ना पास होइहनु इनकर इनका के तब ऐसन घर में भाषाएम नु इहे जानी। झमका मत झमका मत। बैठ के बतियाबो तनी दूर से बतियाबो। बैठ के बतियाई हम। रात में फोन पर बतियावत रहतिया आए तारा आँख में तनको लाज बा। साफ बुड़बके हो का? बुड़बके हई घर में तू रहत रु कि हम रहतनी से बताओ ना। तो घर में हम हे बानी तो 3 साल मैट्रिक फेल भइला तू बबी पढ़ी अरे नीमन कहीं लड़का देख के ओकर शादी करवाबो के न कभी। अच्छा ठीक बा परीक्षावा दे सब तो लोग पढ़े लिखले लड़की खोजता। पढ़ल लिखल लड़की खोजता तो हम वो एथी ना करवाई हम मुरी नीचा ना करवाई। अब कि पास हो जाता एकर शादी ब्याह के चक्कर में ला के कह दिए। हाँ मैट्रिक पास होती है होने को देख के नहु लड़का एगो बढ़िया देख के बियाह शादी करे कर तोहरो टेंशन मुक्त हो जाई। हाँ हम आता टेंशन मुक्त होइए जाई फ्री हो जाइबू। हाँ तारो टेंशन मुक्त हो जाई। हमार तो टेंशन तारा के देख के हमेशा रही। हाँ हाँ हमार तो टेंशन देख के तारा एती भइल रहेला रही ना। का हमार तारा टेंशन भइल बा का? लड़का सियान हो गइल अब ही मारा तारू हई। मारता तो हम का बुढ़ा का गइनी हैं तहार दाढ़ी पाक गइल हम बुढ़ा गइनी यही से मारा तारू लिपस्टिक। तमारी में तो का करी? अरे बात कही छोड़ा कुछ नाश्ता पानी करावो। नाश्ता पानी करावो का चलो हाथ मुंह धो खाना खा नाश्ता पानी का करबो। चलो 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 उठा चलो चलो उठ जा। बाबू का रे काहेला फोन करत रह बार बार? हम दुकान छोड़ के आइनी ह दुकान पर बहुत भीड़ बा। तो दुकान पर भीड़ बा तो का हम करी? अरे तो दुकान पर भीड़ बा तो गहकी के छोड़ के हम आइल बनी। बोला कौन बात बा? बात यह बा कि बबिया का परीक्षा दिवावे ले जाए के बा। हम ना जब परीक्षा उठा दिया गांव भर के लड़की सब परीक्षा देवे जाता रही सब इहो ना चाहते चल जाई। 2 साल से तो देते ही अपन नया थोड़ी बिया फिर जाके दे दी परीक्षा। बार बार फोन पर फोन कइले बड़ो। तो तना जीबे परीक्षा दिवावे। हम ससुराल से फोन आयल लखटे साली के हमरा जाए परीक्षा दिवावे। साली के परीक्षा दिवावे जेबे? बहन के परीक्षा ना दिवावे जेबे? ये अकेले जाई परीक्षा देवे? तो से फोन आवता तो हम का करी बार बार? का कहता? कहता कि जान साली के परीक्षा दिवावे। अरे ते साली के परीक्षा दियो जेबे आ घर में बहिन पड़ल बिया तौना के परीक्षा दियोबे आय हम कह देले बानी तो हम वही जा जाए। कह देले बान तो वही जा जाई ना। हम बार बार कहत नहीं तो ना जाई हन ससुराल जाई हन साली के परीक्षा दिवावे। पतो के चढ़ाव बढ़ावे आउरी रंडी गोयल बिया आ इनको के बोलावत बिया वही जे हम चढ़ावतनी बढ़ावतनी। हां ई चढ़ैले बढ़ैले बा। ई चढ़ैले पहिले बा एकरा तो वही जे भेंट करे जाए के मन करता बार बार। साली फोन करती है तो साली के परीक्षा दिवे जाई आ है बहिन घर में बैठल बिया तने के परीक्षा दिवे ना जाई। हां भड़ुआ कहीं का मन तो करता कि साला के काट दी कुटी कुटी। अब का कटबो जइया काटे के रहिए तो कटबे ना कइलो। अब काटे चलल बारो छोड़ा जाए दो ना जी तो ना जाओ मन जा। सियान लड़की कैसे जाई परीक्षा देवे? कैसे जाई? पाहू नहीं है तो लिया जाइए उहे। पाहू नहीं हन हाँ तो के आई अब? आई सरौ जाए ससुराल। हाँ तो का जाई ना फोन करत है साली जाई। साली फोन करता। बाप रे बाप बताओ हो घर में बहिन बिया तो परीक्षा दियो ना जाई साली के परीक्षा दिवावे जाई साली के दो गला कहीं का। तने अपन दुकान पर जा लो। जा चल जा दुकान पर जा।
चल जा दुकान पर। ना 1 रुपया लेवे के ना देवे के, सारा दुकान ही कर छूटता। हाँ दुकान छूटता ही कर। फोन करके बोलाओ बबुआ के, उहे जाई है। बोला लो। ना जाई तो बोला है के पड़ी। हाँ बोलाओ उनके के, बोलाओ बोला लो। तारा से जब हमार शादी भइल त तार बहिन कहली कि जीजा आई परीक्षा दिवावे के बा। गइनी हम कतना ससुरो फोन कइलन। अब छोरा होने कुछ कहवावा मत, मतलब मुंह से निकल जाई। ना भीतरे रख, मत निकाल। एक जना के तो बोली सुननी के दिमाग खराब हो गई। अरे फोन धरावा उनका भी। अच्छा हम धरावत नंबर हो याद। उनके नंबर तारा में सेव नहीं थे। अच्छा देखो तनी। हेलो, खुश रही। हाँ ऊ है, हाँ 15 से हई। देखा हूँ चल आएम एक दिन पहले। हाँ जही ससुरार ऊ ना रही है, जही साली के परीक्षा दिवावे। उनको साली के पढ़ल नु बा। हाँ सांझ के, हाँ तो सांझ के चल आएम। ठीक बा। कह दे एक दिन पहले ही आवे के। हाँ ठीक बा रखे। का कहनी होता हूँ। 14 तारीख के सांझ के आई हैं। अच्छा हाँ सब व्यवस्था तो करे के पड़ी नु जी। हाँ धर ला मोबाइल, खत्म करे के बाद हम जाता नहीं। तू बड़ा तामसे में रहत रू। तोहरो छोरा है हम खटपटाई। आओ खतरा के साथ चली। आओ हाँ आओ ठीक है। कहाँ बारू? ये तारा पोलनी तो भागी। हाँ तारा पीछे आ गइल बानी। घर में तो सटल टटिए तो केनी। अच्छा रुको। अच्छा बियो ड्रेस पहनले बारू का? हाँ लौक गइल। बड़ा सुंदर लगता है। भाई लाल ओढ़नी आई पीगल फराक देख के तो बुझाते कि मने गदगदा गई। हाँ मातना सुंदर लागत है। अरे हो कहते बारू ये तो सुंदरता देख के हम कबाड़ी की नौकरी छोड़ के चले दिल्ली से। भाग जानते स्लीपर के टिकट ना मिलत रहे। एसी में 2000 के टिकट बुक करके आयल बानी। तारा से ये की परीक्षा दिवावे हम ले जाए। दूर सुना ना तनी गाड़ी पर बैठियो तो तनी पीछा से बस के धो लियो। बे मिला जाए कौन बात बारी। हां मजा आई। जान तर काम तो गड़बड़ा गई। हैं? काम घबरा गए? का भइल रे? ए जान तर बाबूजी फोन कह देलन जीजा के उहे लिया के जई। का कह देले रे ते? तोरे चलते हम ओइनी कबाड़ी के काम छोड़ के आज घर के आदमी पूछलक ह कि ते काहे चलैले ह तो कहनी कि बल तोर घाव भइल बा चूतर पर। आ कहत रे कि जीजा लेके जइहन। हाँ हमरा हाथ में बा का बाबू फोन कह देलन तो। सॉरी हम ना जनी को ऐसन हो गए। हाँ हम का करी। सुन अब हम जात नहीं। जब तोर बाबू या जीजा सब कुछ बा तो बार बार फोन करके हमरा के कहले कि रिचार्ज कर दो तो मार के मुआ दे। आई लव यू लिखे वाला काम मत कर। अब आई लव यू टू हम ना बोलब। जय सिया राम। चलो नी।